नमस्कार, जय जोहार संगवारी हो। आज मैं आए हूँ, एक झन भैया है ओकर पास में, वो मन ह ईंटा बनाथे। तो देखे हो तो मतलब काफ़ी कुछ समझ अइसे कि भाई बहुत मेहनत के काम हरे ईंटा बनाना भी। हमला लगथे कि बोल देथे आदमी मन ह रे ईंटा बनाथे अइसे करके, लेकिन एकर लिए बहुत मेहनत लगथे, हार्ड वर्क लगथे और टाइम भी लगथे। और करीबन एमन बहुत सारा ईंटा बना डरे अभी 30,000 लगभग। और एकर मन से मतलब भी आदमी सीख सकथे। वो ये कि पेशेंस के साथ भाई काम करना है, धैर्य रख के, है ना। छोटे छोटे स्टेप में एमन ह करथे काम, जैसे कि पहली मिट्टी ला तैयार करथे, ओकर बाद फिर ईंटा बनाथे, ओकर बाद फिर ओला सही से रचथे, है ना। तो कोई आसान काम नो हे। अउ महात्मा गांधी ह डिग्निटी ऑफ लेबर के बात करे रहिस हे, है ना, श्रम के महत्व के बात करे रहिस हे। तो मोला लगथे कि सब झन के इम्पोर्टेंस रथे समाज में, है ना, जेन भी जैसे भी तरीका से योगदान देवत हे, है ना, सोसाइटी में, तो कहीं ना कहीं ओकर वैल्यू है। आदमी मन खाली पैसा ला देख के इज्जत करथे, लेकिन मोला लगथे कि आदमी ना ओकर काम से इज्जत करना चाहिए। कोई भी अगर काम करत है मेहनत से, तो ओकर समाज में बिल्कुल इज्जत करना चाहिए। और ये चीज़ मैं हा आज थोड़ा समझ अइसे, देखे हों तो काम करत कि भाई ये भी मतलब बहुत मेहनत के काम हरे, आसान काम नो हे, है ना। ते बनात हस तेला ही करत गया, देख कितना मेहनत लगथे इसे कि देखाहूँ आदमी ला तभे जाने न जी। होते नहीं। माटी ला गीला करे हे दे, माटी खने बर सहूलियत हे। एकर पानी स्टोर करे हे संगवारी हो, देखे में रखे, पानी की जरूरत पड़थे ईंटा बनाए बर, देखत हव। छोटे से दे यही है टंकी। ये वीडियो ला दिखाए के मोर मकसद सिर्फ यही रहिस कि कोई भी काम छोटे या बड़े नहीं रहय, काबर कि जब तक नींव नहीं रही, मतलब जैसे ईंटा से नहीं रही तो भाई मकान नहीं बन पाए काकरो, है ना। कोई भी इमारत जो है वो खड़ा नहीं हो पाए, है ना। तो हर काम के अपन अपन इम्पोर्टेंस है, और हर काम करने वाला जेन भी मेहनत करत हे, ईमानदारी से काम करत हे, ओकर वैल्यू है, ओकर इम्पोर्टेंस है, है ना। वो चीज़ ला हमन ला नहीं भूलना चाहिए। और ये कहीं ना कहीं हमर सोसाइटी के, समाज के पार्ट हरे, है ना। तो एला देखे बर भी कोई ला नहीं हिचकना चाहिए, और ना ही कोई ला मतलब काम के बेसिस पे, है ना, ओला जज करना या ओकर वैल्यू कम समझना, ये हा गलत है। मोला लगथे, हमर निजी विचार है, हो सकथे में कई झन हा असहमत हो सकथे, और मोला ये चीज़ से कोई प्रॉब्लम भी नहीं है। ये है काबर कि मोला लगथे कि जे आदमी काम करत हे भाई ईमानदारी से, ओकर इज्जत है, ओकर इज्जत करना चाहिए। और कोई भी काम छोटे या बड़े नहीं रहय, जेन भी काम करत हे भाई वहू ओमा मेहनत करत हे, है ना। चाहे वो ह ईंटा बनाए, चाहे खेत में काम करे, चाहे बहुत बड़े ऑफिस में काम करे, है ना, चाहे कोई भी क्षेत्र में हो, तो सबके अपन अपन इज्जत रथे, सबके अपन अपन आत्मसम्मान रथे, है ना। और आत्मसम्मान के साथ ही इंसान ला जीना चाहिए। और वीडियो अगर अच्छा लगिस होही तो फिर लाइक करहू और वीडियो ला ज़्यादा से ज़्यादा शेयर करहू, ताकि आदमी मन ह समझे और सीखे ये चीज़ ला।